हम आलम चौहान ये हवन का भैया भैया टिंगे टिंगे लेंगे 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 फोन करके पूछ लिया और सीए के समाचार। अच्छा ये बताइए रउआ हमरा के कहत है कि रउआ क्या गाँव है हम रउआ से पूछते नहीं कि रउआ क्या गाँव है रउआ क्या गाँव है हमरा के कहत है कि चैता तू गा ले रहबा तब कमला बाबा जुड़ा गइल है आ तू भैया जब चैता गा ले रहबा हमें तो बुझा लगा महात्मा बात आप चैतवे सुन के मर गए लोग सरस्वती माता रहती तो गोरवा धक्का झड़ झड़ लगती। तू चैता लायक नहीं खा तू खेसारी लगते ऑडियो में जा आ तहरा के उहे लायक बना दी वही में जननी की ना जननी वही में आवाज लायक काम बा ऊपर से बोली हो ए महाराज जो बोले ना ओकरे से बोली ले जो बोले ना ओकरे से बोली ले जो कहे ना ओकरे से कही ले आ मुख बात ई बा कि तारे से मोग लौंडा पर बिना लगामो को चढ़ी ले बिना हेलमेट के कहो तब हमरा के कमला बा के लौंडा हो जब हम कमला बा के लौंडा भइनी त कमला बा के तू तो मौगा भइलो खेल दनु हवा हां दादा अबे हाल भैया तू लो का कह दे बोलो आ गो नहीं यही जैसे तू लोग बिगाड़ता यही जैसे गो नहीं बिगाड़ता क्या नाम है सर आपका? टुन टुन टुनटुन धोगलिया निवासी परसागढ़ निवासी चश्मा लगाइए ना सर। क्या नाम है आपका? क्या नाम है आपका? चश्मा लगाइए ना मुंह पर मारिए उसको मुंह पे मारिए मुंह में मारिए। अच्छा ये बताओ कि तू झलवैया हवा तो झलवैया खाली बोलो ज्यादा ऊपर बोलबा तो तू ब्यास के कुछ ना हो जाएगा कतनो बोलबा तो नीचे ही रहबा। हां कितनो एठी बढ़ी तो एठी के नीचे ही रह ऐसे कम बोलो गोसावी तुलसी रोसी रामचरित मानस में लिखले बनी बजा ले बोला ए रानी जी बताई रौरा हमरे के छोड़ के अब परदेश का माई खातिर चल गइल बन तो परदेश का माई ना तो है 3-4 गो सरवा लइका बड़े सही का खोई है सर कई चैत के महीना में रौरा हमरा के याद ना करेनी बहुत याद करेनी हो तो रौरा घरे काहे ना आवेनी? अरे हम अभी ना आवेनी तनख्वाह महीना कुल रोक गइल बा हम ए राजा जी बोलो ए रानी जी हम चाहत हनी कि महीना तनख्वाह पगार रौरा छोड़ के घरे चल आए सबकर मर्द ई चैत में आ गइल बा हमरा दियादिन के मर्द भी वहां आ गइल बा संदीप लाल सागर जी हमर दियादिन के मर्द लेकिन रौरा ऐसा कैसन निर्दय बानी जी कि रौरा एगो परदेश छोड़ के घरे आवे के मन नहीं कर। अरे तो दयादिन के तुलना तेहू करते रहे दयादिन तो तू हजार मऊगी ए राजा जी रौरा हमरा के छोड़ के बानी नु त हमरा तो यह बुझाता कि रौरा कोनो सौतीन के लेके ओनिए बहस गइल बा का तो हमरे पर सका तरका रहे चैत में सबकर मर्द जिंगा सबका पे सका ले एगो हमो रौरा पर सक करत न शौक नहीं खे करे के हम ओमे के ना हई। अच्छा रौरा केमे के होई हमरा ठीक ते बोलावे के चाहत रे नु त मीठ बोल ना त यही चैत में आके बुझ की झोल तोर झारिए दे हवा सजावल सपना हमर चूर हो गए सजावल सपना हमर चूर हो गए जेकरा के अमृत समझने उधर हो गए पता न खाता कवन कसूर हो गए जेकरा के अपना गोदिए में सुतावत रहनी वो हमारे नजरिए से दूर हो गए
अरे एहू से तनी मीठ बोल, अगर यही चैत में बोलावे के चाहत रे आ सरसों मिसवावे के चाहत रे तो मीठ बोल की ट्रेन कटा के टिकट पे उधियाते चल आई। आपको चाहना हमारी कमजोरी है, आपको चाहना हमारी कमजोरी है, आपसे कहना पाना हमारी मजबूरी है। क्यों नहीं समझते आप हमारी खामोशी को, क्यों नहीं समझते आप हमारी खामोशी को? क्या प्यार में इजहार करना जरूरी है? प्यार में इजहार करना जरूरी है, लेकिन है चैत में उघार करना जरूरी नहीं है। काहे कि गेहूं के बाल ऊपर पड़े छोड़ेला। सच सच बताओ कि ते देवर पर रहबे कि पति पर? अरे दोनों के दोनों खत्म बड़ा सा। हम तो तय करे बने कि हम अपना ससुरे पर रह। अरे कमला बाबा कहती यार तनी बढ़ जो बाबू रे।